तो का हाल बा भाई लोग। हम उम्मीद करतनी कि सबके हुए अच्छा होई और हम ही रउआ सबनी के छोट भैया आजाद आजम। और जे भी हमनी के संगे जुड़ल बा, जे नइखे जुड़ल चाहे जे जुड़े वाला बा, और जे हमनी के खास तौर से दोस्त मित्र बा, वो सबनी के होली के बहुत सारी शुभकामनाएं और उनका घर परिवार के भी बहुत सारी शुभकामनाएं। और रउआ सभे होली खेली जा, व्यस्त रही जा, मस्ती से होली खेली जा। होली के बातें कुछ अलग बा, लेकिन एगो बात बा भैया सभे, रउआ सबनी होली खेली ना। और जे भी अपन संग साथी दोस्त मित्र भेटा जाला, ओकर कपड़ा चिट्ठा सब फाड़ देनी, बस उनकर के चड्ढी पे छोड़ देनी, यानी कि चड्ढी गैंग के आदमी बना देनी। ठीक बा भैया, होली खेली सबे, लेकिन एगो छोट भाई के रउआ सबनी से विनती बा कि होली खेली लेकिन इमे पिया कड़ाई मत करी भैया। कहे से कि आपन रउआ सबे पियम गैर बोली तो अच्छा ना लागेला। पिया कड़ाई ना होके तो बेहतर बा। होली में एंजॉय करी तो। और हम तो रउआ सबनी के होली के बधाई दे देनी। अब रउआ सबनी हमरा के कमेंट में कितना होली के बधाई देतनी, ये देखे के बा कि अपन कितना प्यार और आशीर्वाद देतनी। अगर हमके ए वीडियो में कुछ कहे सुने में गलती हो गई तो रउर भाई दिल से माफ़ी मांगता। और बहुत जल्दी मिलम रउआ सबनी के नेक्स्ट वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, नमस्कार, प्रणाम।